कोनो मारिन का रे? आई, आई। ए दादा, काबर रोवत हस? ए दाई, कोनो मारिस का बेटा? नहीं मारे गा दाई। त काबर रोवत हस रे? गरी ला खेले रहेंव दाई। आई, त ले ना, ले, रो ले तहन बताबे नहीं तहन। हाँ, रोज के माछी फंसे रहिस दाई। अइसने छिकत रहेंव, अइसने छिकत रहेंव त रस्सी ह टूट गे दाई। रस्सी ह टूट गे? हाँ, रस्सी ह टूट गे दाई, गरी अउ मछली ला लेके भाग गे। दुनिया म गरी ला मछरी ह लेके भागथे, तेला देखे हंव। अउ मछरी ह कइसे गोठियाथे? त ते काबर रोवत हस? तोला गारी दिही कहिके। गारी दिही कहिके रोवत हस? हाँ। नहीं गारी दंव गा। नहीं गारी दंव। त? चुप पड़ जाओ। हाँ। हाँ। या। दाई, नहीं फंसिस। हमर किस्मत में नहीं रहिस बेटा वो ह। नहीं फंसिस ना दाई, का करूं? तोला तो बने बने रस्सी डंगनी नवा नवा लगा ले, अइसे टूट गे, सरहा रहिस साले ह। टूट गे, नहीं फंसिस। जतका माड़ी भर पानी में कूद दे रहेंव, पाबे ओला? इंदल, हैं? मैं एक ठा चीज ला तोला बताहूं कथों रे मोर बछरू। काला? आई? काला? काला बताहूं कथस? तोर नानपन ले शादी बर बिहाव कर डारे। हैं? तोर मोर शादी हो गे? हाँ। सिरतो दाई? सही रे। ए बाबा। थारी म करे हन तोर शादी। ए, तोला दुनिया में लड़की नहीं मिली, थारी सन बिहाव करबे? हैं? वइसने थोड़े गा। हाँ? छोट कन रहे ना, हाँ। त थारी में धर के अइसे बइठार के मतलब थारी में मोला बइठार के तुमन किंदरे हो? हाँ, भांवर गिंजारे हन। ओतके छोटेपन में? ओतके छोटेपन के। त अतकी दिन ले काबर नहीं बतात रहे दाई? भाषण। त कइसे कर? हाँ, अतकी दिन ले एको दू घा किंदर बुल के आ जा रहे थे। या? त देख बेटा। अउ कोन गांव में शादी होइस हे दाई? आई? कोन गांव में? वाह, हत्ती चातर रात बताहूं, रुक ना। हाँ, हाँ। इंदल, हाँ? अब मैं सियान हो गेंव बेटा। हाँ। रांध पसा के दे नहीं सकंव तोला। हाँ। आई? हाँ। त बहुरिया ला गौना करा के नानतेन कथंव गा। हाँ, चल ना जाबो। हाँ? हैं? चल ना जाबो न करत। हाँ, त कइसे? त ओइसने च आ जाही रे। त कइसे आही? ते ह तो देख, कतका बड़ ढमका सही बाढ़ गे हस। हाँ। आई? अउ काकरो बुता काम कर जा। हाँ, त कोनो बला ले त जाके कमाहा कि बरकसी भीतरी धसका के बनी त कहूँ। कोनो तो बला नहीं, सब कोलिहा हे कथे। हाँ, कोढ़िया रे। हाँ, कोढ़िया कथे। त बेटा, हाँ। तोर गौना कराए बर जाबे, बहुरिया ल नाने बर, हाँ। त पइसा कौड़ी नी लागही गा। तोर ससुर बर लुगरा लागही, तोर सास बर। हाँ, ससुर बर लुगरा, सास बर धोती। आई, आने कहीं पारे का रे? हाँ, त लुगरा चेंदरा नी लागही गा, बहुरिया लइका बर घलो। हाँ, त कइसे करबो? त पइसा चाहिए ओकर बर। त पइसा तो नहीं हे। पइसा कहाँ हे, गरीब हन त। तहाँ कभू पइसा नहीं हो, तहाँ कभू नहीं आय। कभू नहीं आय बेटा। अतकी रोज के गरीब होके जनमतेन का दाई। त एक काम करते कथंव गा। किसे? ते कोनो दहा दू चार महीना कमाए ला जाते। ए, कहाँ ले जाहूँ? आई, कोई दहा जाबे नहीं गा, गाँव म तो तोला कोनो बलाय नहीं। नहीं बलाय दाई। आई, त कोनो शहर वहर म जाते, अइसे कहिथंव गा, दू चार महीना कमा के आते, अइसे कहिथंव। सरईपाली बदना दहा। हाँ, उ दहा जाबे। होटल में रहते दाई। हाँ, होटल में रहिबे ना। हाँ, त अच्छा से मतलब ना काम वाम करबे बेटा। तहाँ पइसा लाने हो, तहाँ गौना कराबो। हाँ, तहन गौना कराए ल जाबे। ओ। त जांव? हाँ, त जा ना बेटा। दाई, आई? मैं जहाँ तहाँ ते एके झन घर में रहे जाबे। आई? त घर में नहीं रहिहंव त कहाँ रहिहंव रे? ए, कहाँ रहिहंव का? त घर में इतने सुते रहबे, कोन कोन हांग ले ऊ करही त कइसे करबे? नहीं डरांव गा, अपन घर ला छोड़ के कहाँ जाहूँ? ए दाई, आई? कोन गाँव में शादी होइस हे कहे? वो हाँ, गिरौदपुरी में होही। गिरौदपुरी? हाँ, महाराजी गा। महाराजी? त ए दाई, रह तो। ओमन बहुत बड़े गौंटिया किसान घर हे, हमू मन रहेन गा। हाँ, हाँ। अब दुनों बराबरी में तो लेन देन ह होथे। हाँ, आई? तब हमर तब बराबरी नहीं हे। त ते काबर उहाँ चेन चेन के पूछत हस? नहीं, ओमन के परिवार हे? चार झन हे। चार झन? हाँ। हमर ससुर, हाँ। हमर सास, हाँ। अउ ओकर, अहू मन नहीं। अब ओकर ओकर बेटी एक झन हावे, ओकर बेटा एक झन। एक झन बेटी, एक झन बेटा हे। हाँ। हाँ, हाँ, चार परिवार। चार परिवार हावे। त उहाँ नहीं जांव नहीं दाई। ओती मत जाबे। हाँ, गरीब हे रे। गरीब हे, गरीब हो गे हे, एला नहीं जाना, अइसे कहि दिही। हाँ, हाँ। जाने? उहाँ नहीं जांव। नहीं जाबे उहाँ। त ए दाई, आई? ते हमर ससुर के नाम ला जानथस? तोर ससुर संग तो मैं कभू गोठियांव नहीं, नहीं जानंव तोर ससुर के ले गा। हाँ। तोर सास के ले जानथंव, माई लोगिन के ले, माई लोगिन जानही। ओ, का नाम रहिस? चैती रहिस, चैती। हैं? चैती रे। मांग फागुन चैती? हाँ, चैती। हाँ, ठीक, ठीक हे, बने हे। अउ ओमा चार परिवार नहीं दाई? चार परिवार हे, अउ जाते 2 महीना या तो 3 महीना कमाबे, अउ जल्दी कन आबे। हाँ। ठीक हे। हाँ, तहाँ पइसा होही, तहाँ लानबो। पइसा नहीं होही ना, हाँ। तहन गौना कराए ल जाबे, तोर बर घलो कपड़ा लत्ता सिलवाहूँ नहीं बेटा। हाँ। आई? हाँ, हाँ, दाई। त मैं जाऊँ? हाँ, ले जा। रात रे, इंदल। हैं? ते हाँ, अइसने हीरो मन सही पहिने रहिबे, त कोन ह राखही तोला कमइया? त कपड़ा लत्ता ला का होही वो? कपड़ा लत्ता आज के दुनिया म, हीरोगिरी सही दिखत रहे त ये नहीं कमाए, हीरो अइसे कही। एला खोल चल। कोनो नहीं राखे कही। त कोनो नहीं राखे, एला खोल। अतकी रोज के गरीब, इस्त्री के लागी कपड़ा ला उतारत। त ते काबर हदरत हस, ओतके दार हदरबे त मर जाते हैं। ओतके कपड़ा ला उतारबे। या वो दे देख ले। दाई। आई। मैं जहाँ हाँ। जात हूँ दाई। ए दाई। आई। देख, मैं जात हूँ, घर ला नहीं खाबे। या? कइसे गोठियाथस ते, कइसे खाहूँ घर ला, तेला बता। अब भूख प्यास में मरबे, तहाँ काकरो करा बेच डारबे, तहाँ नहीं खा डारे। तोला देख के मोर जिंदगी ल खुहार कर देंव, त अब घर ला कइसे बेच के खाहूँ रे? हाँ। आई? हाँ। अउ जा, ते मोर एक ठन आँखी हे। एक ठन आँखी? हाँ। डेरी के जौनी। या। ओला बता दे, त ओला बचा के राखे। एक ठन आँखी ह गड़े रही तोर ऊपर, कहत हँव गा। अउ देख, सुरता करबे। हाँ, अउ जल्दी आबे, हैं? हाँ, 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 ले, हाँ, ले जा। जा। दाई, आई? जा। हाँ, ले जा, जा। यार, रोबे त मत जा, भाई दे, हाँ। हाँ, ले जा। हाँ, हमर दाई हर कथे, "ए बेटा, हमन बड़ किसान रहेन, अउ नानपन ले तोर बिहाव ला कर दे हन। तोर ददा मर गे, तहाँ धीरे-धीरे धन संपत्ति उड़िया गे, कमोइया नोहेन बेटा, गरीब हो गेन," कथे। "अउ कमाए बर जा, पैसा लानबे त गौना लानबो," कहथे। अउ नानपन के बिहाव, अउ कोन जने कहाँ बिहाव होइसे कथे त महाराजी, महाराजी त महूँ देखे नइ हँव। अब गिरौदपुरी के रहे किथे, हैं? अब मैं कभू थोड़े जाहूँ, मोला थोड़े जानही। जाथों महाराजी। काकरो घर में तो नौकर रहे जहाँ। अउ हाँ, मांग फागुन चैत चैती, चैती घर कोन हरे कहूँ, ई हरे कहीं तहाँ, आगी दव तो, पानी दव तो, कहूँ पेल जहाँ। लड़की ला देखियो बने रही त गौना करान जहाँ, अउ मुँह कान नहीं करे रही त कहाँ ले जाबे? तो चल उधार चल, तो चल। प्यार का है, प्यार का है बनाया राम ने। ये गाँव हटके हे, ये गाँव में अब तीन बार गली में रेंगे ने कोनो पूछत नहीं, कहाँ रहत रे टूरा भी नहीं कहत हे। अब काबर कोन ल कोन पूछेगा, लेकिन चिल्लाना चाहिए। कोनो नौकर रख्यो का हो? छो, छो। कोनो नौकर रख्यो का जी? सब बैठे हैं, कोई नहीं रखे हैं। गांव में नहीं रखे काका? अरे। कोनो नौकर रख्यो का हो? छो। अरे, मोर किस्मत ह ठीक हे। काबर? मैं नौकर खोजे बर निकले हंव अउ फेर एक झन कोन चिल्लात हे, "कोई नौकर रख्यो का जी?" अइसे कहिके। कते गली में चिल्लात हे, देखथंव तो। कोनो नौकर रख्यो का हो? छो। अरे, कोन गली में चिल्लात हे भाई? कोनो नौकर रख्यो का जी? अरे, ये गली में जाथंव तो वो गली में जाथे, वो गली में जाथंव तो ये गली में जाथे। कोन गली में जावंव तब ओला भेंटंव? कोनो नौकर। ए, का? जय राम का बाबा। जय राम। खुशी रह। या, ते कइसे खुशी रह कथस गा? जय राम कथों त तहूँ चाहे जय राम कबे त आशीर्वाद कोन दिही? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो का कहिके चिल्लात हस? कोनो नौकर रखहू का कहत हँव? नौकर? हाँ। मैं नौकर खोजे बर निकले हँव। ते खोजे बर निकले हस? हाँ। हाँ, तो पा तो गए, मैं हाँ, चल। मैं राखे हँव बाबू। हाँ? मैं राखे हँव नौकर। हाँ, मैं रइहूँ। ते रबे ना? हाँ। तो ठीक हे। तोर नाम? मोर नाम? हाँ, नाम? असली। असली? असली। अरे, एक झन नौकर राखे, ओकर नाम नकली, अउ तोर नाम असली। एमन ला दुनिया में नाम मिलिस या नहीं मिलिस भाई? असली, नकली, असली, नकली, नकली, असली। हाँ? अब एक बात हे बेटा। हाँ। अउ तोर लेना देना? वो लेना देना? हाँ। अब देख गा, मैं बचपन के गरीब आदमी हूँ, हैं? अच्छा। बचपन के कमिहा हूँ मैं, हैं? मैं एक बार कमाथों ना, तो मोर कमाई ला देख के खुश हो जाथे आदमी मन, हैं? अच्छा, कइसे कमाथस? तो मोर गांव में कमात रहेंव गौंटिया घर। हाँ। तो बनी भूती देना लेना में झगड़ा हो गे। अच्छा, अच्छा। गौंटिया कहिस, "एला कोनो मत नौकर राखो, कइसे जिंदगी बिताही देखहूँ," कहिस। मैं कहेंव, "गौंटिया, मोर जांगर रही तो नंदन बन में जाके मैं कमा लिहूँ, लेकिन तोर गुलामी अब नहीं करों," कहिके रिस में मैं भाग आए हँव मालिक। अच्छा। मोर गांव के मन जतकी देथे ओतकी देबे। तोर गांव के मन जतना देथे ओतना? हाँ। तो तोर गांव के मन कतका देथे? दिन भर में एक खाड़ी धान देथे। दिन भर में एक खाड़ी धान? एक खाड़ी धान। का बुता करथस? अउ जोन काम में बलाथे तेकर इहाँ सबेरे जाथों। हाँ। नहा खोर के मुखारी दतवन घिस के। हाँ। हाँ, मैं बिहने ला काम पकड़े, कट्ठा 4 बजे छोड़थों। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, त जोकन बलाथे ओकरे घर जाथों गा। हाँ। आ गए मालिक कथों, तहाँ बासी, मैं बासी खाथों। अच्छा, बासी। हाँ, बड़े बटकी में बासी देथे। हाँ। तान के फटकार के खाथों, अउ एक ठन बोरा मांग के घर के कोना में सुतथों। अच्छा। अउ नींद खुली तहाँ वो बोरा में धान नपा के घर। ये तोर बुता हे। ये हमर भुलका गांव ला सिखाए बर आए सही लागत हे। तो लेना देना का हे बाबू? नहीं गा, हमर गांव में जइसने देथे वइसने देबे। तो तोर बुता का हे? कहत हँव त, जेकर इहाँ बुलाए रथे उहाँ मैं जाथों अउ नहा लेथों, मुखारी दतवन कर लेथों अउ जाथों। एक बटकी बासी देथे तेला तान के फटकारथों अउ फेरका कोनहा में सुतथों अउ 4 बजे उठा के एक खाड़ी धान। बाबू, हैं? मैं एक खाड़ी धान कहाँ पाहूँ? मैं तोला राखे नहीं सकूँ बाबा। नहीं सकस। हाँ, एक खाड़ी धान। अउ तें फेरका कोनहा में सुतथस, 4 बजे उठ के घर धान नपा के। तें हमर गांव ला सिखाए बर आए हस? सिखात नहीं हँव दादा, बतात हँव। अब देख, तोर गांव में आए हँव, गली गली कुकुर जइसे भूंकत हँव, नौकर राखो, नौकर राखो। अतकी ततकी देबे कहूँ तेर फबत हे मालिक? नहीं फबे। हैं? ओकरे बर कहेंव गा, मोर कुछु नहीं, मोर खाना पीना, कपड़ा लत्ता, पेट पाट। ओ। अब तोर मन भेज के मोर जे दिन छुट्टी करबे, तोर मन हिच के देबे। 25,000, 30,000। या। तोर मन के गा। खाना पीना। हाँ, कपड़ा लत्ता। कपड़ा लत्ता। हाँ। ओतके से ना? ओतके से। हमर अउ जो दिन छुट्टी करबो, दिन देबे का? हमर मन हिच के। 20,000, 30,000। या। ते काबर कथस गा? तोर काम बुता ला देख करके। तोर मन के देबे गा? हमर मन के। हम मोर काम ला देख के देबे। काम ला देख करके। हाँ, कम से कम 50,000। या। ये तो आदमी ला उल्टा फंसाही सही लागत हे। नहीं, नहीं, गा तोर मन के। हमन खुश हो जाबो तोर काम में। हाँ। हमन खुश हो करके हमर इच्छा से देबो गा। हाँ, वही ले तो कहत हँव गा। हो गे ना? हो गे, हो गे। पट गे ना? पट गे, पट गे। ले चल बाबू। अच्छा। हाँ। मालिक। हाँ। तोर का नाम हे गा? तोर का नाम हे कहा? रातो, हाँ? मैं एक झन नौकर राखेंव, हाँ। अउ कुछु मोला नहीं पूछिस। नहीं गा, मोर काम ते कइसे पूछत हस? मोर काम ओसने नहीं गा, मैं गांव में जिद करके भाग आए हँव, तो कहाँ रहे रे कहिन, तो फलाना गांव में फलाना घर रहे कहूँ कहत हँव गा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो मोर नाम? हाँ। अरे, मोर नाम ला कोई नहीं जाने, लेकिन मोला मालगुजार कथे गा। मालगुजार के ले सब जानथे। मालगुजार? मालगुजार। ते मालगुजार हस? हाँ। हाँ। तो के परिवार हो? हमन? हाँ। चार परिवार। चार परिवार? हाँ। ते अउ तोर बाई, तोर बेटा दू ठन हे? अरे, एक ठे बेटा, एक ठे बेटी। एक ठन बेटा, एक ठन बेटी? हाँ। हाँ, चल। अउ मोर बाई, चार परिवार। हाँ, नहीं लागे, बस चल। त ए गौंटिया। हाँ। मालकिन के का नाम हे गा? रातो। हैं? ते कइसे वइसने खोदर खोदर के, खोदर खोदर के पूछत हे? घर में नहीं रहे, कोनो ला कमा के उठा के आहूँ तो कइसे चिल्लाहूँ? कइसे चिल्लाबे? फलानी वो अइसे कहिके नहीं चिल्लाहूँ। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। हमर बाई के ना? हाँ। चैती। हाँ? चैती। मांग फागुन चैती। हाँ, चल, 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 नहीं लागे। अब पूछना। अउ नहीं लागे। मोर कतका जमीन हे? ओ कमाहा त जान डारे। मैं के गाड़ा धान पाथों? वो सब ला मैं जान डारे। मोर घर द्वार कइसे, तहू ला पूछना। नहीं लागे गा, चल गा। नहीं लागे। सब ला तो पूछा तो तहू ला काबर छोड़बे? नहीं, नहीं, चल, चल, चल। हाँ। चल, चल, नहीं लागे। हुई आँख नम और ये दिल मुस्कुरा, हुई आँख नम और ये दिल मुस्कुराया, तो साथी कोई भूला याद आया, तो साथी कोई भूला याद आया। ए मोर घर हे। ये हरे। ये हरे। किराया घर हे का? या। किराए? हाँ। किराए नहीं कहे, किराए कथे। हाँ। लेकिन किराए के मकान नो हे। काकर हे? ए खुद के मकान हे। खुद के मकान हे? खुद के मकान हे। ईंटा के? या। मैं बनाए हंव। ते बनाए हस? हाँ, मोर खुद के मकान हे। कि मिस्त्री बनाइस हे का? या। मिस्त्री ला पैसा देके मैं बनवाए हंव। ओ, मिस्त्री पैसा देके बनवाए हस? ठीक हे ना घर? हाँ, ठीक हे, ठीक हे, बस बढ़िया। ये जगह खड़े रह। अब अंदर नहीं जाओ? नहीं, तोर मालकिन ले भेजत हंव। ओहो। सुनत हस वो? हाँ। सूरज के माँ। का होगे? फोन फान तो कम से कम करना चाहिए। तो पाए नहीं नौकर। दूसरा के फोन ला उठाथस, कोई करथे त, अउ मोर फोन ला नहीं उठा। त ते कब ला फोन करे हस? अब ला फोन करे हस, ओ दे नौकर मिल गे, लाने हंव। हाँ, कैसे नौकर पाव या नहीं पाव? नहीं मिलतिस त ते फोन करते नहीं। दूसरा के फोन ला फट ले उठाही, कोई फोन कर दिही त पब्लिक। कैसे ऐसे बात करथस, काकर फोन ला उठाथंव मैं? मैं सब जानत हंव। हाँ, तुम्हर तिरिया चरित्र ला। दुआरी में खड़े हे। हाँ, हाँ, वो दरवाजा में। अच्छा, टावर। अरे, नेट नहीं पाए जी, नेट नहीं रहे। ले धर बेटा, पानी धर। मोर। हाँ? पानी ले। बीएसएनएल। ते कोन अस वो? मैं तोर मालकिन हंव का? पुराना हे। ए घर के मालकिन हे? हाँ। पाले दाई। ये दाई, ये पागल लेके आस का? हैं? मोला पाले कथे। तोला पाले कहिस? हाँ। पागल कहत हस? हाँ। अरे नो हे, राह तो पूछत हंव। हाँ जी। ओए। अतके बड़े जवान, हैं? हाँ। अउ तोर मलकिन पानी धर के आइस, हाँ। अउ तोला पानी दिस, तो पाले कथस का? तोला अतके बड़ कैसे लइका अस, तो तोला पालिही? पाले नहीं केहेंव गौंटिया। हाँ। देख, घर के चलाने बोलाने वाला माई लोगन होथे। सही बात। माई लोगन चाहे घर ला बोर सके, चाहे तार सके, हैं? तो मैं कहेंव मोर घर ला छोड़ के अब साल भर पे जो 2 महीना, 3 महीना जो दिन रहूं, ओतकी दिन बर ते मोला पा जा दाई कहेंव गा। अच्छा, अच्छा। मैं कैसे पाले कहिहूं गा? ठीक, ठीक। सही तो कहत हो। हाँ, इसने बोला था, ले धर। धो ले दी, धो ले। गोड़ ला कहाँ रखे हे? नी देखत हस। पाँव परहूं वो। हाँ। ये दाई कैसे पाँव परथे का देखत हस? कतेक बारी हे। रातो जी, अइसने कोई पाँव परथे कि चुपचाप अपन माथा में लेथे? त कैसे गोड़ के धुर्रा चंदन हे माथा में लटका, हाँ? त काबर पाँव परत हस, त नहीं करते, त नहीं बंद। इहाँ लटक गिस वो तो ऐसे झर्रा देत रहे। ले धो लेती जा। एक बारी हे। हे दे। हाँ, हाँ। ए दाई। हाँ। तुम्हर पथरा मन किसे खसमसात हे। खल, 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 अरे, खल। सीमेंट कम हो गे होही। हाँ, ए दे। त ते लग के आस बेटा? हैं? ते लग के आस? हाँ। हाँ? हाँ, मैं लग के आए हंव। त तोला कतका में लगा हे? अउ सियाना नहीं बताइस हे? नहीं पूछे हंव, तोला पूछत हंव। हाँ, 6 महीना कमाबे बाबू, 7000 दिहूं कहिस हे। 6 महीना में 7000? हाँ। ये दाई, एकर दिमाग तो ठीक हे बे। ए गा, ए। काय? काय खुसुर फुसुर चलत हे? हैं? वो मोर संगवारी हे। तोर संगवारी? हाँ। ओकर संग दारू वारू पी के गए रहते? नहीं, नहीं, नहीं। वो पूछत हे, कैसे कैसे चलत हे तुम्हर घर द्वार ह, कहत हे। नहीं, तैला ते 7000 में लगा के लाए 6 महीना बर। 7000 कहत हे? हाँ। अरे मैं 7000 में नहीं लगा हंव रे भाई। त कैसे? मैं मन इसी में देबो कहिके ओला लाने हंव, ओकर काम में खुश होकर के। त कैसे बोलत हे? 7000 कहत हे? हाँ। हाँ जी। हो जी। मैं तोर से मुलाकात करें। हाँ। ते चिल्लात आत रहे, हाँ। एती ले मैं जात रहें। हाँ। अउ तोर मोर बातचीत होइस, तोर मोर बातचीत होइस। हाँ। तो मैं तोला 7000 में लगा के लाने हों। देख। वही तो अभी ते बोलत हस 7000 लगा के लाए हों कहिके, हैं? अरे नहीं लाने हों। हाँ जी। हाँ जी। मैं तोला 7000 में बातचीत करे हों, अउ 7000 में लगाए हों। देख। सही बोलत हे बेटा, यही अपन मुंह में खुद बोलत हे नहीं। कैसे आदमी 7000 में नहीं लगा? करा तो बेटा, हाँ? एहर तोला 7000 देबो केहे हे, हाँ। त हमन तोला 7000 देबो। हाँ। या, ते काबर देबो कथस रे? कोन कहाथे? ते तो कहाथस 7000 देबो। अभी कमाए नहीं हों, बनी भूती बर तुमन देना लेना करत हो गा। तुमन मोला कमवा के का दू तुमन? बाबू, हम नहीं रखन गा, ते जा। हाँ, चल। ओतके पैसा कहाँ पाबो हमन? या, या। जाबो दई, जाबो। जा, जा, जा। रा, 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 हाँ जी, आ तो। ते ओती ले आत रहे। हाँ। एती ले मैं जात रहे। जात रहे। बीच में भेंट परे। भेंट परे। अउ तोर मोर बातचीत हो गे। हो गे ना? ते जानत हस नहीं? हाँ, मैं जानत हूँ। अउ काबर पूछत हस? त तुहीच मन जानत हव बनी। अरे, वो मजाक वाला हे, ओकर काम बूता ला देख लेबो, काम बूता ला देख लेबो, हमर मन हिच के पसंद करबो ना, ओकर काम बूता में खुश होबो, त देबो। अच्छा, हमर मन के। अउ तोर मन के दियो वो। ले, ठीक हे त। 7000 ला मन के दियो। 7000 ला? मैं जल्दी नहीं मांगत के, मन के दियो 7000। हे दाई, कैसे फंसात हे गा एहा? तोर मन के देबे नहीं। हाँ, त अइसने बोल ना। हाँ, त मोर मन के थोड़े देबे, वो तोर मन के देबे। हाँ, ले, ठीक हे। 7000। तोर मन के देबे। बेटा, ओए। तोर नाम का हे? मोर नाम? असली। असली? ए दाई, कैसे कैसे नौकर लेके आथस गा? एक झन अउ नौकर रखे हन, 6 महीना होत हे। वो नौकर ला 6 महीना होत हे? हाँ। तो एक अस्पताल में चेक नहीं करवा देतो? या। रात जी। 6 महीना के बाद एक चेक करवा देना चाहिए। कैसे गर्भवास में हे तो ओला हॉस्पिटल लेके चेक करवाबो। तो वो तो कहाथे नौकर राखे तेला 6 महीना होत हे कहा। ओकर राखे 6 महीना होत हे। अच्छा, नौकर राखे 6 महीना। हाँ, काम करत करत ओला 6 महीना हो गे। हाँ, तो उसे नहीं कहते। त ओकर ना का ना जाथा? का ना? नकली। नकली? हाँ, अउ तोर ना असली। हाँ, होही वो कोनो जनम के भाई होबो। बढ़िया नौकर मन ला पाए हन। ले, मैं बुलात हूँ, ओकर से मिल लेबे, हाँ? काकर से? ओ नकली से। मिलिहूँ? हाँ। कैसे मिलिहूँ? अउ आही ना, त नमस्ते कर देबे। काबर? यहाँ तो ले बड़े, नमस्ते कर देबे। त बड़े तो कैसे का नमस्ते करिहूँ, तहाँ छोटे हो जाही। नहीं गा, कर देबे त का होही, बड़े के मन के लिहाज करथे। अउ नीच करिहूँ तो का हो जाही? अउ करी देबे त का हो जाही? वो तो कहे वो नीच करे ले का होही? कर देबे। ले देखबो। नकली। का माँ? का बोलत हस? तोर बाबूजी हर एक ठा नौकर लेके आए हे। अउ एक झन नौकर? हाँ। अउ का करबो नौकर? मैं तो खुद का काम करत हूँ। नहीं, ते नोनी ला ना स्कूल लेके जाबे, अउ जो अभी आए हे, हाँ। तेर खेत खार देखही। ओहो। कहाँ तो हे? दुआर में खड़े, जा मिल ले। कहाँ? दुआर में खड़े हे। बस! हे दाई। हाँ, का होगे? हाँ तो। नमस्ते कर दे। काला नमस्ते करते हैं? नी कर दे ते कारी। ए, आप नमस्ते कर हो के देखत रहे। वो तो इन्हें देखत देखत आइस, देखत देखत आइस, अब मूर्ति में त मोला डराइस। डराइस? ए, कोन डराइस? ए, तोला देख के डर लागिस। हाँ, ऐसे बोल। ते नौकर लग गया है? हाँ। हैं? हाँ। चल, नमस्ते बोल। हैं? नमस्ते। खुशी रह। ए। हो तो कहने का? ते नहीं जानस का? हैं? प्रणाम बोल, प्रणाम। आनंद रह। ए, कैसा? ओहो, तै नौकर, मैं नौकर। हाँ, वो में का है भाई? दोनों में का फर्क है? हाँ। है ना? हाँ। ते नौकर, मैं नौकर। हाँ। एक घर में हन जी। हाँ। मिलजुल के रहना है हमन ला। हाँ, हाँ। ए माँ! ये नहीं, का होगे, का कर दे? हाथ धरा दे। ई, देख, देख, हाथ पे चढ़। ए दाई, का धरा रे, मैं छोड़ा दे, मैं का जानो पाऊँ, खिंचा दे। नमस्ते करके तो नहीं करो किहिस, अउ हाथ मिलाइस। अउ जबरदस्त मोर हाथ पकड़े हे अउ झिकत हे। ये उसने कर घींच देथा का, हैं? ठीक होगे त बन गे। हाँ, बन गे ना। अइसने मत करबे बेटा। तुमन ना दोनों झन मस्त प्रेम में रहो, भाई भाई सही। बिल्कुल भाई भाई बर रहो। हाँ, उसने रहो, हाँ। एक घर में हन त अलग थोड़े रहो। हाँ, त उसने मत करबे, हाँ। अउ सुनत हस? ओए। आज के बाद ना, हाँ। ते एकर काम ला धर ली। वो एक बार काम है। हाँ। आज के बाद हाँ। एकर काम ला धर लाओ। चल। कान ला कैसे धरत हस? ते तो कहे वो आज के बाद एकर कान ला धर ले। ये भगवान, तोला कान ला धरे ल नहीं कहत हँव। हाँ। ये जो काम करथे ना, वही काम ला ते करबे। समझे? अब मोर कान ला पकड़त हस। तोर काम ला मैं करिहौं? हाँ। त मरबे त? कइसे आदमी हे? ए, का मरही त करबे? मैं जोन खेती किसानी के काम ला करत रहेंव ना? बूता। हाँ, वो चीज ला तैं करबे। हाँ। अरे। अउ तैं का करबे? मैं? हाँ। ओ मालिक के एक झन लड़की हे ना? हाँ। वो हर स्कूल जाथे। स्कूल जाथे? हाँ, तो साइकिल में बिठार के स्कूल लेगहूँ। तैं? हाँ। त तैं साइकिल चला नइ जानस का? कोन कथे? ओमन तो कहत रहिन गा। कोन कहत रहिस? अउ तैं? मैं फ्री साइकिल। अच्छा रे, फ्री साइकिल वाला। देख, साइकिल चलाए में आदमी ला कोनो साइकिल में सामान ला लाद के ढुलाबे के लिए झेलथे। अउ कतको सामान ला जोरे ला चेप जाबे त पता नइ पास। गरू लागथे। त तैं काबर कल्लई करबे घर में हन? मैं तो फ्री साइकिल में कहूँ बूता ल मैं करिहौं, तहीं ला कर। वो बूता ला मैं करिहौं। चल राफा धर। हैं? तोला बताओं खेत खार के बात ला। ए चैतराम, जा ना सुतबे जी, आने दिन तो सुतथस। खेत खार के बात है। अरे, मारबे का जी मोर? वाह, तो मैं उठा। अउ सुसवा लगे रहितिस। हाँ, तो दूरिहा में नइ रहते। दूरिहा में नइ रहते। चल। चल। कोन जगह जाना? खेत जाना हे। अच्छा। खेती बाड़ी के बात ला तोला बताहूँ। बैरिया बे, किया क्या कसूर मैंने तेरा बे, बैरिया बे, बैरिया बे, काहे तू लूट कर मुझे मंजूर कर, मगरूर जस तेरा बे, बैरिया बे, ओ, किया क्या कसूर मैंने तेरा बे, बैरिया बे, बैरिया बे। चल राफा राख। ये। हाँ। तोला खेती बाड़ी के काम ला अब बताहूँ। हाँ, चल। ये देखत हस? हाँ, देखत हँव। काय हे? काय? मालिक के लड़की के फूल बगीचा हे। फूल बगीचा हे? हाँ। त कइसे सुरल के फेंक दँव? अरे। तो का करना हे, बता ना। तो बता दिए होते तो अघवा जाता यार मोर ले। हाँ, ले बता। देख, कटिंग करबे। कटिंग करना हे। फूल तोड़ना हे। फूल तोड़ना हे। कजरा गुथना हे। गुथना हे। अउ लेवाल आही त? बेचना हे। पैसा? मोर करा दिही। चल। पैसा ला कोन ला दिही? ए, देख, देख, हाँ? भांटा, मिर्चा, पताल, धनिया पान सब लगे हे। त कइसे टोर के फेंक दँव? टोर के फेंकबे? तो बता ना। ओला टोरना हे। हाँ, टोरना हे। अउ पॉकेट में भरना हे। भरना हे। लेवाल आ जाही त? हाँ, बेचना हे। अउ पैसा? मोर करा दिही। पैसा बर तो माहिर हस। हाँ, तो पैसा ला छोड़बे। आ देख। हाँ। एहर होथे भोंगड़ो बहारा। भोंगड़ो बहारा। हाँ। कभू नइ बंधाय। एकर मुँह नइ बंधाय। हाँ। हैं? तो देख के दे डिपरा हे। हाँ। ए दे खचवा हे। खचवा हे। कइसे करना चाहिए? खचवा के माटी ल डिपरा में डालना हे। अरे। त तो पानी भराही। पानी भरना नइ हे। वो डिपरा के माटी ला देख। हाँ। सब ला लान के मैं पाटे हँव। तो ओला भी एक काम ला करना हे। बराबर। बराबर करना हे। खेत बनाना हे। अउ देख, बड़े बड़े कोक मन कटाए हे। कटाए हे त कइसे आगी धरा दँव? आगी धराबे? तो का करना हे? ओहो। फोर फार के बेचना हे। बेचना हे। गाड़ी आ जाही ना? हाँ। ले, बागिन के बागिन भरना हे, धरम कांटा लेबे, हाँ। अउ वहाँ तौला के पैसा लानना हे। चल। अउ बैला? ना, ना, बता दे। हाँ। बैला हर अमरैया बंधाए हे। बंधाए हे। अउ धौरा बैला हर मारथे लात। मारथे। हाँ। हाँ। देख के ओला फांदबे। अउ ये डोली ल तोला जोतना हे। डोली ल जोतना हे? हाँ। हैं? नांगर फांद के। हाँ। नांगर फांदबे, डोली ल जोतबे। थरहा देबो। नांगर ल फांद के डोली ल जोतिहौं। हाँ। अउ बैला ल ढील दिहौं। अरे। बैला फांदबे गा। अच्छा, बैला फांदिहौं। हाँ। अउ नांगर ल जोतिहौं। हाँ। डोली ल छोड़ दिहौं। अरे, बैला नांगर फांद के डोली ल जोतना हे। डोली ल जोतना हे। अउ एक बात हे। हाँ। अच्छा यार। हाँ। अब परिचय नइ बतात हस तैं ह। आय? तोर परिचय नइ बतात हस। मोर नाम असली। मोर नाम नकली। मोर नाम नकली। नकली। हाँ। नकली असली, नकली नकली। हैं? दूनों नकली नकली होथे। नकली असली, नकली असली, नकली असली। हाँ, असली नकली, असली नकली, असली असली। ओ, असली नकली। देख, कोई जनम के दूनों भाई कस लगत हे। हाँ, हाँ, हाँ। अउ एक घर में कमोइया हे। एक काम हे। हैं? हैं? तोर दुख सुख हर मोरे। मोरे। मोर दुख सुख हर तोरे। मोर कपड़ा लत्ता तोरे, तोर कपड़ा लत्ता मोरे। हैं, मोर घर तोरे, तोर घर मोरे। हाँ। मोर दुख हर तोरे, तोर दुख हर तोरे। हाँ। तोर दुख भी मोरे, अउ मोर दुख भी मोरे। उसने होइस ना? हाँ, दबा के मारियो। अउ देख, हाँ। ये कमरा हे। कमरा हे। यहाँ तोला रहना हे, रहना हे। आराम करना हे, हाँ। अउ चाय बासी में, चाय पियस नहीं? कहाँ चाय दे हे यार? चाय नहीं भाई, चाय ताय पानी कुछ नहीं दे। चाय पानी कुछ नहीं? नहीं। मैं भी पहले कमिया यहाँ लगे ना, हाँ। 2 बजे मोला खाना मिलिस। हाँ, तो ते तो जानत हस, हाँ। तो जल्दी थोड़ा जल्दी भेजवा दे। मैं बासी खाता हूँ भाई, बासी भेजवाबे। बासी? हाँ, ठीक है। अब एक काम है, हाँ। तोर बिना इजाजत के, इजाजत के। ये बगीचा ला कोई ला घुसे मत देबे। कोई ला घुसे चाहे मालकिन हो, मालिक, हाँ, मालकिन हो, हाँ। लड़की हो, लड़का हो, चाहे मैं खुद हूँ। हाँ। अउ दरवाजा कभी खुला मत करबे। हाँ। ठीक, मैं जात हूँ। हाँ, जा। हैं? हाँ, अब बासी भेज, भेज। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बासी। हाँ, ले, काय बोले रहे बोला? बैला। हाँ। बैला कहाँ? आज बैठे बैला मन, हाँ। चल, एक नांगर फांद, चल।